एगो माई के छोट बेटा गरीबी के यार में पेट खाती कमे उम्र में बाहर कमाए चल गई बाड़े। 1 साल गईला हो गईल बा, जब घरे फोन नहीं खे आई उ माई रोवत तारी छछना तारी आ देखी का कहत तारी। ये गाना हमारी रिया फिल्म से आइल बा। अरे गईले के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया। उमाई रोत तरी आँख से झरझरे आंसू गिरत कहली कि ये बेटा कमना माई के श्रद्धा हो कि अपना बेटा के अपना से दूर कर दी, मगर ये बेटा दुनिया में हर चीज भर गई एगो ना भरल तही पेट कि अरे के कर करेले मजूरिया तब ले खबरियो ना पे खैले रा। अभिले खबरियो ना पे खैले रा। आई है सच्चाई बा कौन भैया, ई दुनिया के सच्चाई बा। ऐसे कि कौनो माई बाप ना चाहेला कि हमार बेटा हमरा से दूर होके कहीं जाके परदेश में कमाओ, ई कौनो माई बाप के श्रद्धा ना होला, मगर पापी पेट जवन ना करा दे। रोटी के कराना बा बहरा सुगाना बा गईले रा। के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया। ये गाना कल आप डालिएगा, अगर व्यूअर ना गल तो हमारे गारंटी बा कि अरे के कर करेले मजूरिया कि अभी ले खबरियो ना पे खैले रा। अभिले खबरियो ना पे खैले रा। मदन भैया कौन भैया देखियो माई अबरी का कहतरी।
अमरजीत बाबू आरे पारे नादान अभी हमरो सुगनवा कैसे बनावत होई है खाए के भोजनवा उमाई कहतरी कि हमारा बेटा की कौनो लूर नहीं खे आखिर का बनावत हुई का खात हुई कैसे रहत हुई बेटा हमारा पारे नादान अभी हमरो ललनवा कैसे बनावत हुई है खाए के भोजनवा पेटवे अरे करवले बहादुरिया पेटवे करवले बहादुरिया कवने डहरिया धइलेरा के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया ए बेरा सब केहू मजूरे बा विधायको जी बानी त केहू के मजूरिया करता नहीं प्रधानमंत्री बारे त केहू के मजूरी करता रे अगर केहू मुखिया बा त केहू के मजूरिया करता आज हमहू बानी त केहू के मजूरिया करता नहीं रह जाए बस लास्टे बाबे कि अरे के कर करेले मजूरिया चला तो अभी ले खबरिया ना पे थैलेरा